जय झूलेलाल। मुंहिंजो नालो विधान हरपलानी आहे। अचो मां तव्हां सभिनी खे हिकु आखाणी थो ॿुधायां। आखाणी जो नालो आहे सेकार जो फल। हिकु नदीअ जे किनारे हिकु पिपड़ जो वण हो। उन वण ते हिकु कबूतर वेठो। वण जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकुड़ी पे घुमई। ओचितो योचितो छोलिया अचनि सबबु माकुड़ी पाणीअ में घिरजी वई। अगोता पई काॾे। कबूतर माकुड़ी खे ॿुधण तो ॾिसी उहो झटपट हिकु पंधु पटे नदीअ में फिटो कयो। माकुड़ी पंहिंजे अॻियां पंधु तरंदो ॾिसी टिप ॾेई उन पंधु वेठी। पंधु तरंदो तरंदो अची किनारे लॻो। इन रीति माकुड़ी पंहिंजा प्राण बचाया। ऐं मन में ई मन में कबूतर जो लॻतो मञण लॻी। हिकु ॾींहुं माकुड़ी चार ॾिठो त हिकु मारी कबूतर खे पंहिंजो तीर जो निशानो पियो बनाए। माकुड़ी वञी मारियो खे पेर ते चक पातो। मारियो जो तीर घुसी वियो। कबूतर वन तो उॾामी वियो। इन नमूने औखियूं में सेकार करे हिकु ॿिए जो जान बचाई। नसीहत, असां सभी खे हिकु ॿिए सां सेकार करणु खपे। जय झूलेलाल।